इंसान है नी, सोमवार ने जन्मे, मंगलवार ने मोटो होवे, बुधवार ने बुद्धि आवे, बृहस्पतिवार ने ब्याह होवे, शुक्रवार ने टाबर होवे, शनिवार ने बूढ़ो होवे और रविवार ने स्वाहा। अरे 7 दिन की जिंदगी है और फेर मेरी औलाद हर काम में 10-10 दिन लगा री है और मोड़े पर मोड़ो करे जा री है। अरे मैं तने पहली बता दूं, मैं फेरा को टाइम कोनी टलण दूंगा, चाहे की को की करनो पड़ जाए मने। ओके। अरे नाम को ई बॉडीगार्ड है के, थोड़ो घणो बॉडी ने हिलाया करे, की हंकारा भी भरया करे। धूम धड़कली। ए रुक। हाँ, किन गई? बागां में झूलण गई रे। ओ तो कोई जवाब कोनी होयो। तो बापूजी, ओ भी कोई सवाल कोनी होयो, किन गई है? जद मैं थाने के गई के ब्यूटी पार्लर जा रही हूँ, तो के बार-बार इनकम टैक्स का छापा मारो? ल्यो। धूम धड़कली। आ के? दस्तां की दवाई, एक उठणा ऊं पहला और एक सोने के बाद दूध की गिलास कने रख के पानी सागे ले लिया। दस्तां की दवाई क्यों? अरे तो बापूजी, 60,000 रुपया को मेरो ब्यूटी पार्लर को बिल चुकाओ, जण थाने दस्तां लागी कोनी के? ओह नो! अरे 60,000 में खाली तू तैयार हो रही है, कड़ी इनी देख। 50,000 में पूरी बीनणी तैयार होगी रे खातर बिहार में। आणो जाणो, गाड़ी भाड़ा, जवाई पावणा की सीखां समेत। थे ओ बिल चुका दियो, मैं तो जाऊं, थोड़ी घणी रेड़ी हूं जिकी तैयार होण ने। ओह नो! तैयार? अभी भी तैयार होणी बाकी रेड़ी है। अरे सुणे, तू है नी, चाहे तैयार होई और चाहे ना होई, मैं फेरा को टाइम कोनी टालूंगा, बात पहली बता दूं मैं तने, चाहे मने की करनो पड़ जाए। ओके। मैं 60-60 हजार रुपया मार के छोड़सी। चाले। गोलियां को पत्तो तो राख ही लिया, ब्याह बाद लागी टट्टियां तो, टेंटा टेंटा बिल चुकावां जणा, हैं? अरे इतो के तेल घाले सब्जी के मायने रे? अरे मेरे कोई दुबई के मायने कुआ कोनी तेल का। ओ तेल छाणो और पाछो जमा कराओ बीने। और जल्दी करिया। और हाँ, बहुत ज्यादा जल्दी करनी है। मैं फेरा को टाइम कोनी टालूं, भले ही बरात मने भूखी भेजनी पड़ जाए। धूम धड़कली। आ बेग उठाई तो। अरे तो बान वाली बेग है नी। अरे रोलूं ए गंदी औलाद तने। एक तो ई साला कांई है के लिफाफा खाली आण लाग रहा, ऊपर कोई 11-21 देर जावे तो ए औलादां बेग ने कोनी संभाल राखे। तू नजर घुमा तो टिंगर कड़े वो। अरे रोलूं रे अपने आप ने, के ठा कठी गिरी है बेग। अब बापू लगा दी आग, कीं न कीं ज्ञान देणो पड़सी। हाँ। अरे बापूजी, थे आ गया? बापूजी, आज थाने के बताऊं, आज इतो भयंकर जाडो साव है, इतो भयंकर जाडो साव है कि थाने के बताऊं। अच्छा, की तो बता। अरे बापूजी, आज 1000 ब्याव है। अरे मजे री बात बताऊं के थाने? बान आली जिकी बेग है नी, बा सगळां री चोरी होगी। हाँ बापू, एक री कोनी बची। अच्छा, और आपरली? तो बापू, बी 1000 में आपां भी तो आवां। दिखा रे। अरे। अरे बापूजी, चोरी री शकल देख डर गयो। जणे इने भुला गयो। मैं कठी कोनी गेरी, थारी सोगन। झूठी का? इरी सोगन। तू है नी बेग संभाल ले सावळ। अर अब की जे गेर दी है नी तो। तो के? तो मैं नी फेरा को टाइम कोनी टलण दूं, भले चाहे मने तेरो मर्डर करनो पड़ जाए, भले चाहे तेरो मर्डर करनो पड़ जाए। हाँ, तो थे मर्डर ही कर जाते मेरो। हाँ, तो नहीं घरे ब्याह है, छोरे ने एक साफो दिराऊं, कोई पेंटो पेराऊं। अरे मारो बाप, छोरी को ब्याह है, ले पेर ले पेंटो, तू पेर ले, छोरी को ब्याह है। रवाना हो तू, रवाना, छुट, छुट, रवाना। चलो। तो मस्त काम चल रह्यो है, सब टिप टॉप। अठे तो आपां ने बापू 1% ही ओळबो कोनी दे सके। आपां यां कम थोड़ी हां। हैं? वो कुण है? हैं? दूल्हे राजा। आजकल तो भाई बहुत फुर्ती है टींगरां के। बिना बराती आ गयो। दीदी ने बताणो पड़सी। चाल। ओहो, दूल्हे राजा। हाँ सा, और किरचो खड़ाऊं? किरचो और पान तो सगळा ही खड़ावे है। थे तो मने कोई एड़ी चीज खिलाओ जिकी मैं आज तक कदी खाई कोनी है। ओके। ले, ओ चाकू खा ले पेट में। पैसा आळो दूल्हो देख्यो कोनी के मंगतापणा शुरू। धूम तड़कली। अरे आज तो कोई इज्जत करो, जूस जास पाओ। अरे यार, आज तो हळके मना लियो। दीदी, ए दीदी, किन्ने गई है? फटाफट बाहर आ। के, क्यां रोळा मचावे? दुल्हन हूँ, धीरे धीरे आस्यूं। देख, बरात आई कोनी, दूल्हो अकेलो ही आ गयो बेटा। हे माँ, हे माँ, मैं इतनी हल्की कोनी के मने एक जणो यां ले जावे। बरात आसी तो ही मैं जासूं, नहीं जण मने आ शादी मंजूर कोनी। के कोनी? एक और सुण ले, मंजूर कोनी। अरे इयां ना कर दीदी। कोनी मने मंजूर। समझ बात ने, इयां ना कर। कोनी तो कोनी। बस, देख तू इयां रोळा ना कर ना, तेरे आगे ही गळो बैठोड़ा है, तू इयां ना कर। अरे रोळो मचा रह्या, हैं? देखियो, मैं थाने पहले बता दूं, थे चाहे रोळो मचाओ और चाहे की करो, फटाफट करो जो भी करना है थाने। क्यों? क्योंकि मैं अब फेरां को टाइम है जिको टळण कोनी दूंगा। अरे बाबूजी। हैं? दूल्हो आ गयो? हाँ। आ क्यों होगी? सगा तो आज तक बठूं रवाना ही कोनी होया। बे तो कह रहे म्हारे छोरे कोई टट्टियां लाग गई। जीजी तो अजूं गई कोनी, टट्टियां पहले लाग गई। अरे झालर पावणा कोई चुराया में पैर आ गयो होसी, पर अठे कुण आ गयो पहला वो तो देखां। चलो फटाफट। चलो। अरे बापूजी रुको, रुको। बोलियो। बंद करो, चलो पहले, बंद करो, चलो, हाँ चलो। लाग्या बेटा डांस करने। हाँ भाई, कुण है तू? ताश रे जके पत्ते माथे जे लिखोड़ो होवे, बो होवे गुल्लो, और जके छोरे रे सर पर सेर होवे, बो होवे दुल्लो। हे माँ, बाबूजी थे धोखो करे मेरे सागे। थे मने रणवीर जिसो छोरो दिखा के ओ बळेड़ो जॉनी लीवर ल्यार दियो है। ओ बळेड़ो जॉनी लीवर ल्यार दियो है। अरे तू थोड़ी शांति राख, मेरो कीं हाथ कोनी इंगे मायने। थारो हाथ नहीं तो पूरा पूरा ईं मायने हो। अरे मैं कोनी। हो। अरे कोनी, तो हाथ कोनी मेरो। है। अरे कोनी, मान मेरी बात। कह दियो नी है। अरे कोनी, मान बात। बस, अरे, अरे, थे लड़ो मत, मेरी बात सुणो पहला। आजकल बरात में चले दारू, दारू मौज मस्ती वास्ते दारू चले ही है। खैर, थाऊं के छानी है, थे भी तो परणीज्या ही है। हाँ तो? तो थारी जकी बरात आणी है, बीमें काल ने कोई पीवड़ा लड़ ले और बा बरात लेट हुजे, बीरो टाइम टळ जे, और बीरो टाइम टळ जे मतलब फेरां को टाइम टळ जे, और फेरां को टाइम थे को मैं टळण कोनी दूं। और आगामी कोई संकट आवे और म्हारा बढ़िया लक बाय चांस देखता बो थारो दूल्हो लेट हुजे, तो मैं तैयार हूँ एकदम लेटेस्ट दूल्हो, आईएसआई मार्क को लागोड़ो। के जिसो अखंड कुंवारो। फेरा चाहे थे 7 आळी जगह 14 दे दियो। बस फेरां को टाइम नहीं टळणो चाहिए, बंदो तैयार है। राम राम सा, वीडियो थाने बढ़िया लाग्यो तो लाइक करो और कमेंट करके मने बताओ थाने वीडियो किसो को लाग्यो है। पूरी टीम म्हारी बहुत मेहनत करी है वीडियो के मायने। और अगर थे ओ वीडियो फेसबुक पर देख रहे हो तो इन्हें शेयर करो, पेज ने फॉलो करो, यूट्यूब पर देख रहे हो तो चैनल ने सब्सक्राइब करो, बेल आइकन दबाओ। बहुत बहुत धन्यवाद, थारो प्यार आशीर्वाद ही बनाए रखियो।